ब्रेकिंग न्यूज़ सां शेयर कंदासीं। कराची खां निगरान वॾे वज़ीर जो पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग एंड रूरल डेवलपमेंट खे ख़त लिखियो वियो आहे। हवा सां ख़बर शेयर कयूं पिया। ब्रेकिंग न्यूज़ आहे। कराची मां निगरान वॾे वज़ीर जो पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग एंड रूरल डेवलपमेंट खे ख़त लिखियो वियो आहे। पब्लिक हेल्थ खाते जे सेक्रेटरी खे ख़त खे कारकर्दगी बहितर बणाइण जी हिदायत कई वई आहे। निगरान वॾे वज़ीर जो चवणु आहे त आवाम खे आइन मूजिबि सहूलियतूं फ़राहम करणु असांजो फ़र्ज़ु आहे। पब्लिक हेल्थ खाते जी कारकर्दगी हलंदड़ साल इंतहाई नाक़स रही आहे। अवां सां ख़बर शेयर कयूं पिया। ब्रेकिंग न्यूज़ आहे। कराची मां निगरान वॾे वज़ीर पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग एंड रूरल डेवलपमेंट के खत लिखियो आहे। बिल्कुल नाज़रीन, ब्रेकिंग न्यूज़ सां शेयर कंदासीं। कराची खां निगरान वॾे वज़ीर पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग एंड रूरल डिपार्टमेंट के ख़त लिखियो आहे, जॾहिं त पब्लिक हेल्थ खाते जे सेक्रेटरी खे ख़त लिखी कारकर्दगी बहितर बणाइण जी हिदायत की वई आहे। निगरान वॾे वज़ीर जो चवणु आहे त आवाम खे आइन मूजिबि सहूलियतूं फ़राहम करणु असांजो फ़र्ज़ु आहे। पब्लिक हेल्थ खाते जी कारकर्दगी हलंदड़ साल इंतहाई नाक़स रही आहे। हवा सां ख़बर शेयर कयूं। ब्रेकिंग न्यूज़ आहे। कराची मां निगरान वॾे वज़ीर पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग एंड रूरल डेवलपमेंट खे ख़त लिखियो आहे। पब्लिक हेल्थ खाते जे सेक्रेटरी खे ख़त लिखी कारकर्दगी बहितर बणाइण जी हिदायत कई वई आहे। निगरान वॾे वज़ीर जो चवणु आहे त आवाम खे आइन मूजिबि सहूलियतूं फ़राहम करणु असांजो फ़र्ज़ु आहे। पब्लिक हेल्थ खाते जी कारकर्दगी हलंदड़ साल इंतहाई नाक़स रही आहे। ख़बर मां शेयर कयूं पिया। ब्रेकिंग न्यूज़ आहे। पब्लिक हेल्थ खाते जे सेक्रेटरी खे ख़त लिखी कारकर्दगी बहितर बणाइण जी हिदायत कई वई आहे। आवाम खे आइन मूजिबि सहूलियतूं फ़राहम करणु असांजो फ़र्ज़ु आहे। इहो चवणु आहे निगरान वॾे वज़ीर जो। तफ़सील मालूम कंदासीं गाज़ी जहांगीर खां। गाज़ी अपडेट कजो, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, सिंध निगरान वॾे वज़ीर जस्टिस मक़बूल बाकर जे तरफ़ां अदम एतमाद कियो वियो आहे। ख़ासि तौर ते पब्लिक हेल्थ खाते जी जेका कारकर्दगी आहे उनजे ख़िलाफ़ अॼु सिंध निगरान वॾे वज़ीर जे तरफ़ां ख़त लिखियो वियो आहे पब्लिक हेल्थ इंजीनियरिंग ऐं रूरल डेवलपमेंट जे सेक्रेटरी खे, जंहिंमें निगरान वॾे वज़ीर चयो आहे त सिंध जो जेको पब्लिक हेल्थ वारो खातो आहे उनजी नाक़स कारकर्दगी आहे, उन सख़्तु कावड़ जो इज़हार कियो आहे वॾे वज़ीर। ऐं वॾे वज़ीर जो चवणु आहे त हलंदड़ माली साल दौरान जेका कारकर्दगी रही आहे पब्लिक हेल्थ खाते जी उहा इंतहाई नाक़स ऐं गैर मयारी रही आहे। पब्लिक हेल्थ खातो आवाम खे, आम माण्हुनि खे रिलीफ ॾियण में बुरे तरीक़े सां नाकाम रहियो आहे। वॾे वज़ीर पंहिंजे लिखियल ख़त में इहो चयो आहे त खज़ाने मां जारी थियल जेका रक़म आहे उहा 67% जेका जारी थी चुकी आहे हिन महिल ताईं, पर उन जेके नतीजा ऐं रिज़ल्ट आहिनि पब्लिक हेल्थ खाते जे तरफ़ां उहे साम्हूं न आहिनि आया। अॼु निगरान वॾे वज़ीर सेक्रेटरी पब्लिक हेल्थ खे लिखियल पंहिंजे ख़त में न रुगो अदम एतमाद ज़ाहिर कयो आहे खाते जी कारकर्दगी ते, पर सख़्तु पुछाणो पिणु कयो आहे। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी गाज़ी जहांगीर तफ़सील ॾियण जे लाइ।